गोलू म्यूजिक सेंटर अजरपुर बुद्धूचक। चौतरा के भीतर नाउरा में सखी गरादा गोलू म्यूजिक सेंटर अजरपुर बुद्धूचक। देके सूत जल हमारा दा सखी रे हमारी मानो नइखे कि हमारी मानो नइखे भरल सखी राती में जरी गोवे दे माटी में कि हमारी मानो नइखे भरल सखी राती में जरी गोवे दे माटी में। गोलू म्यूजिक सेंटर अजरपुर बुद्धूचक। मीठी पतिया नाकी के नथुनिया सखी तरले नाही रतिया मन बहलावे खातिर बोले मीठी पतिया देहिया में गुदा गुदी होता बड़ी जोरी हो सजिया पे मोना तनिको फेरे नाही कोर हो कि चुम्मा चाटी करके छोड़ देले राती में जरी गोवे बाती में कि हमारी मानो नइखे भरल सखी राती में जरी गोवे बाती में। गोलू म्यूजिक सेंटर अजरपुर बुद्धूचक। रोजे रोज नया नया फीलिंग या बनावेला चौमिन छोला चाटी और बर्गर खियावेला गोलू म्यूजिक सेंटर अजरपुर बुद्धूचक। फीलिंग या बनावेला चौमिन छोला चाटी और बर्गर खियावेला कितना बताई सखी सैया जी के गोलू म्यूजिक सेंटर अजरपुर बुद्धूचक। मान हरदम रहे सखी गोलू म्यूजिक सेंटर अजरपुर बुद्धूचक। राइटर सरगम संगम तरुणी रानी के मिलले ऐसन गुण पाती में जरी गोवे बाती में कि हमारी मानो नइखे भरल सखी राती में जरी गोवे बाती में। कितना दुख सुनाए गोलू म्यूजिक सेंटर अजरपुर बुद्धूचक। भवानीपुर।